ए पाण जहिड़ा वाहणियो, ए पाण जहिड़ा वाहणियो, छा लाइ ईअं लाचार रहो, छा लाइ डिॼो, छा लाइ लिको, आ कुड़म मथां केॾो न टिको। था कायर रातो रात अचनि ऐं घातक सोचे घात अचनि, ऐं घर घर फुरलुट लाइनि था, हर घर वारे खे घाइनि था, हर घर वारीअ खे लोइनि था, ऐं बेड़े चूंडे धोइनि था। ऐं वींगस तुंहिंजा वार चङा, वरी घर, हू डिप्रेशन, वरी फैमिली, इश्क। ऐं वींगस तुंहिंजा वार चङा, ऐं तिन ते मुंहिंजा आर चङा। मूं तिन जी छांव बाणी आहे, ऐं सारी धरती वाणी आहे। कंहिं सपने सां पर कीअं कयां, तो तोखां अॼु मां दूर वञा। जिन फोरुनि तोखे घायो आहे, ऐं आधीअ राति लुछायो आहे, मां तेसी जिन खां वेर वठां, तो तेसी को बनवास वठां। मां नेठ त मोटी अचणो आहे, ऐं तोसां गॾिजी नचणो आहे। हिन रंग रंगेली धरतीअ ते, मद मस्त नशेली धरतीअ ते, मां तुंहिंजे अर्ते खोंबे मां ही ॻाढ़ो झंडो थो ठाहियां। मां तुंहिंजे अर्ते खोंबे मां ही ॻाढ़ो झंडो थो ठाहियां। अॼु हिन परचम जे पाछे में, मां कोट अंदर या काछे में ललकार कंदुसि सरवेरीअ खे, ऐं वार कंदुसि सरवेरीअ ते। जिन संझा जो सिंदूर लुटियो, जिन भेज भिनीअ जो नूर लुठियो, अॼु तुन जो पीछो करणो आहे, इहा वापसि मूर न भरणो आहे। ऐं महकूमो ऐं मज़लूमो गंगोर घटाऊं थी झूमो। हर डुंगर खे ललकार कयो, ऐं उभरी उन ते वार कयो। अंधेर न कोई रहणो आहे, ऐं पेर न कोई रहणो आहे। कंहिं पापीअ जो हिन पाड़े में अधु राति कटी से धाड़े में। हा बाक़ी राति बि कटणी आहे, पर हाणे बात बि कटणी आहे। ऐं वेरीअ पोयां वञणो आहे, ऐं उन जो ॻाटो भञणो आहे। हा बाख भलेरी अचणी आहे, नए मोहन ते जा नचणी आहे। ऐं पोइ अॼु ज़ुल्म निहोड़े ईंदासीं, ऐं झंडो खोड़े ईंदासीं। ऐं पंहिंजी सारी वस्तीअ में, भल झूमे पंहिंजी वस्तीअ में, को ॿारनि ॿारे ईंदासीं, ऐं ॾींहुं उभारे ईंदासीं। ही ॻाढ़ो झंडो बस्तीअ में, भल झूमे पंहिंजी वस्तीअ में। अॼु मारी मारे ईंदासीं, ऐं डुंगर ॾारे ईंदासीं। का बाण लॻाए ॿेलनि खे, हिन धरतीअ जे धाड़ेलनि खे, को सूरज ॿारे ईंदासीं।